कवि ने औरत जात के बारे में क्या बता दिया कि ये मर्द औरत के बिना बिल्कुल नहीं रह सकते। एक बात में किस्सा से कवि ने क्या बताया और क्या लिख दिया, नगीने जड़ के बणा दी घड़ के या लोगो, जात लुगाई की। ओ थारे दिल नै घायल कर दिया मीठी बात लुगाई की। नगीने जड़ के बणा दी घड़ के लोगो जात लुगाई की। थारे दिल नै घायल कर दिया मीठी बात लुगाई की, मीठी बात लुगाई की। नगीने जड़ के बणा दी घड़ के लोगो जात लुगाई की। थारे दिल नै घायल कर दिया मीठी बात लुगाई की, या मीठी बात लुगाई की। क्या बात है सारों की। अच्छा रे। हाय, हाय। हाँ, हाँ, हाँ। मर्दां नै मोहण की आदत खास पीर की हो सै। मर्द बिचारे फिरै भटक चास पीर की हो सै। ओ मर्दां नै मोहण की आदत खास पीर की हो सै। मर्द बिचारे फिरै भटक चास पीर की हो। चीज अनमोल न पाट्या तोल, चीज अनमोल न पाट्या तोल, देख करामात लुगाई की। अर सुण ले ताऊ, बता द्यूं, बता द्यूं। हेर मुट्ठी में बंद कर ले इसी औकात लुगाई की, इसी औकात लुगाई की। नगीने घड़ के बणा दी घड़ के लोगो जात लुगाई की। कर या मीठी बात लुगाई की, या मीठी बात लुगाई की। अच्छा रे। ओ खान साहब, तेरे सदके जावां। हाय, हाय। लेगी पहला पहला प्यार भर के आंखों में खुमार, लेगी पहला पहला प्यार भर के आंखों में खुमार। जादू नगरी से आया है कोई जादूगर, लेके पहला पहला प्यार। अच्छा रे, हाँ। पीर का दिलदार यार जग बणना चाहवे सारा, कोई जुआ सा हार गया और हो गया को हो मारा। पीर का दिलदार यार जग बणना चाहवे सारा, क्या बात है? कोई जुआ सा हार गया और किसी के हो को मारा। क्या बता दिया कि औरत जात ऐसी है, अगर कोई पैसे वाला धनवान हो तो 1 मिनट में, 1 मिनट में उसे मिट्टी में मिला सकती है। अगर औरत चाहे, वो कंगाल है तो उसे धनवान बना सकती है। और क्या बता दिया, पीर का दिलदार यार जग बणना चाहवे सारा, कोई जुआ सा हार गया, किसे हो जा को हो बारा। पीर का दिलदार यार जग बणना चाहवे सारा, कोई जुआ सा हार गया और किसी के और क्या बता दिया कि नौजवानों में कुछ जवानी का जोश ज्यादा ही होता है। और क्या बता दिया, ये छोरे छैल होले सै गैल, ये छोरे छैल होले सै गैल, देख सौगात लुगाई की। सब अपने बिजल बच्चा बरसात लुगाई की, अरे बरसात लुगाई की। नगीने जड़ के बणा दी घड़ के लोगो जात लुगाई की। पर कर दे मीठी बात लुगाई की, मीठी बात लुगाई। से लिखना हुआ तीर। और क्या बता दिया? ओ कभी आर कभी पार लगाती रे नजर, कभी आर कभी पार लगाती रे नजर। ओ सैया घायल किया रे तूने मोरा जिगर, ओ सैया घायल किया रे तूने मोरा जिगर। लगाती रे नजर। हाँ। ओ छोरे, के गाने? ओ छोरी चमके। हाँ। क्या बता दिया कि ये लड़के जब स्कूल या कॉलेजों में पढ़ते हैं, लड़कियों के पीछे मजनू की तरह भागते हैं। आणा कुछ हाथ ना, कुछ भी ना, टाई टाई फिश, लेकिन फिर भी भागणा। और क्या बता दिया और किस तरह से क्या कह दिया? सुरेश मंदोले आले काम ना चाले बीर बिना। और कह कर मजनू ने तो लैला चाहिए और रांझे ने हीर चाहिए। और किस से क्या बता दिया और कैसे? मरेंगे ना जहर खा खा के, चाहिए तो। लोग है। और पत्थर खाएंगे। आजकल वो रांझे ही ना, आजकल तो एक ना पटी तो दूसरी ने तैयार कर ले, दूसरी ना पटी तो तीसरी। और क्या बता दिया किस से? सुरेश मंदोले आले काम ना चाले बीर बिना, मजनू ने चाहिए लैला और रांझा रहता ना हीर बिना। सुरेश मंदोले आले काम ना चाले बीर बिना, मजनू ने चाहिए लैला और रांझा रहता ना हीर बिना। या पूरी बाट हुरी से ठाट, या पूरी बाट हुरी से ठाट, देख करामात लुगाई की। अरे सुन ले ताऊ, कह दूं, सब अपने भी खेत में चावे से बरसात लुगाई की। चलो ताऊ, हमारे बाप घर में खाटी डली रहे। नगीने जड़ के बना दी, घड़ के नगीने जड़ के बना, घड़ के लोगो जात लुगाई की। कर बल्ले घायल कर दे बात लुगाई की। मीठी बात लुगाई की। और जब वो छोरा अपने घर आ गया तो के बोला अपनी भाभी का? एक छोरी गांव की गोरी मटकती पोरी देख कर लुट गया भाभी री, मैं बन गया।